सफर म आगू बढ़त बढ़त हमन पहुंच गए हन दमऊधारा वाटरफॉल। आखिरकार हमन पहुंच गए हन चंदरपुर। त ये देखा संगवारी हो, हमर छत्तीसगढ़ के सुप्रसिद्ध गायक आदरणीय दिलीप षड़ंगी जी चंदरपुर के त्रिवेणी संगम म नाव ऊपर बैठ के अपन नया वीडियो के शूटिंग करत हे। देखा संगवारी हो, मंदिर के गेट ह कतका भव्य अउ सुंदर दिखत हे। त चला अब मंदिर के अंदर चलथन। पंडित जी ह हमला वीडियो बनाए बर मना कर दिस। देखा संगवारी हो, हमर छत्तीसगढ़ के पारंपरिक वेशभूषा म कतना अच्छा डांस करत हे एमन। ये देखा संगवारी हो, ये है रियल मिरर हाउस। त अब हमन आ गए हन मंदिर के जस्ट बगल में जो जगन्नाथ मंदिर है वहाँ। त देखा संगवारी हो, अब हमन मंदिर पहुंच गए हन। देखा संगवारी हो, बाबा जी ह लगभग 28 साल ले बिना कुछ खाए पिए एक जगह में बैठ के कठोर अखंड तपस्या करत हे। मंदिर के बाहर निकले के बाद जय जोहार संगवारी हो, बिहनिया के 4 बजत हे। रात भर खुशी के मारे नींद नहीं आइस, काबर कि आज हमन जात हन चंद्रपुर के प्रसिद्ध माँ चंद्रहासिनी मंदिर। त चला निकलथन। त अब गाड़ी कना सब झन पहुंच गए हन अउ गाड़ी म अब सब सामान रखा गए हे। सफर म आघू बढ़त बढ़त हमन पहुंच गए हन दमऊधारा वाटरफॉल, जे ह हमर घर ले लगभग 20 से 22 किलोमीटर के दूरी म स्थित हे। बिहनिया कुन इहाँ के नजारा देख के मन ह तृप्त हो गे। चारों कति के हरियाली अउ ये घना जंगल, ऐसे लागत हे जानो हमन कुदरत के गोदी म आ गे हन। अगर आप मन ला भी कभी चंदरपुर कति जाए के मौका मिलही, त एक बार दमऊधारा जरूर अइहा। त संगवारी हो, अब दमऊधारा तो घूम लेहन, त चला अब निकलथन चंद्रहासिनी मंदिर कति। त आखिरकार हमन पहुंच गे हन चंदरपुर। अब हमन सब संगी मन उतर गे हन गाड़ी ले अउ सामान ला भी उतार ले हन। ओकर बाद फिर अब सोचथन कि अब का करना है, कहाँ जाना है। त निष्कर्ष ये निकलथे कि अब चलथन नहाए, पहले नहा लेथन, ओकर बाद फिर मंदिर कति जाबो। त संगवारी हो, अब हमन निकल गे हन नदी कति जाए बर। नदी भी मंदिर के रास्ता म ही पड़थे, त रास्ता म रुक के अब शैम्पू, साबुन ले ले हन। अउ यहाँ तीन नदी के संगम हे, महानदी, मांड नदी अउ लात नदी। त हमन संगम म नहाबो। त चला चलथन अब। त संगवारी हो, अब हमन पहुंच गे हन संगम घाट म। अरे, इहाँ तो कोई गाना के शूटिंग चलत हे। त चला अब नजदीक जाके दिखाथों कि का चीज के शूटिंग होत हे। त संगवारी हो, इहाँ तो दिलीप षड़ंगी जी अपन नया गाना के शूटिंग करत हे। त संगवारी हो, अब हमन पहुंच गे हन संगम घाट म। त चला चलथन अउ नहाथन। ओकर बाद फिर कोशिश करबो कि दिलीप षड़ंगी जी के साथ एक आध ठा फोटो हो जाए। त संगवारी हो, अब सब झन संगम म नहाए के तैयारी करत हन। त चला अब कपड़ा उपड़ा निकालथन, ओकर बाद फिर नहाबो। त संगवारी हो, अब हमन उतर गे हन पवित्र त्रिवेणी संगम म। इहाँ के पानी कतका शीतल अउ साफ हे। जम्मो संगवारी मन मिल के अब्बड़ मस्ती करे हन अउ पुण्य के डुबकी लगाए हन। मन एकदम गदगद हो गे। त ये देखा संगवारी हो, हमर छत्तीसगढ़ के सुप्रसिद्ध गायक आदरणीय दिलीप षड़ंगी जी चंदरपुर के त्रिवेणी संगम म नाव ऊपर बैठ के अपन नया वीडियो के शूटिंग करत हे। आप मन तो एमन के आमा पान के पतरी, पानी रे बबली पानी, साईं बाबा तू हमेशा मेरे साथ रहे, का साबुन चिपरथस गोरी, ये सब गाना ला सुन सुन के ही बड़े होए होइहा। इतना बड़े लोक गायक ला आज अपन आँखी के सामने देख के हमर ब्लॉग म तो चार चांद लग गे। त संगवारी हो, अब हमन पवित्र त्रिवेणी संगम म डुबकी लगा चुके हन। अउ देखा, अब सब झन अपन तैयार होत हे अउ फिर अब हमन मंदिर कति निकलबो। त संगवारी हो, अब हमन अपन गाड़ी कना पहुंच गे हन अउ गाड़ी म सब बैग वैग ल रख के अब प्रसाद लेके अब ये देखा हमन मंदिर कति निकलत हन। अब धीरे धीरे हमन सब झन पहली बार इहाँ दर्शन करे आए हन, जेकर बर हमन सब झन भारी उत्साहित हन। त संगवारी हो, अब हमन पहुंचे वाला हन मंदिर के गेट कना। आज तक तो ये मंदिर ला बस हमन मोबाइल अउ टीवी म ही देखे रहेन, लेकिन अब चला देखथन सामने से का एहसास होथे, का फीलिंग होथे, ओकर बाद फिर बताबो। देखा संगवारी हो, मंदिर के गेट ह कतका भव्य अउ सुंदर दिखत हे। त चला अब मंदिर के अंदर चलथन। त अब हमन धीरे-धीरे आगे बढ़थन। मंदिर म काफी हरियाली हे अउ बहुत सारा छोटे-छोटे मंदिर भी हे अउ देखा कई ठा कलाकृति भी हे। आगे बढ़त-बढ़त अब हमन ला दिखिस बड़े जानी के हनुमान जी के मूर्ति। त ये देखा संगवारी हो, हनुमान जी के मूर्ति कतका बड़े हे। कोन कोन इहाँ आए हा, कमेंट म जरूर बताइहा। त संगवारी हो, देखा अब हमन मंदिर के लाइन म लग गे हन। त देखा संगवारी हो, दिलीप षड़ंगी जी के वीडियो के शूटिंग चलत हे। बाकी अभी मंदिर के लाइन लगे हन, ओकर बाद फिर दिखाबो शूटिंग भी कैसे होथे। ये दे, बाकी मन आए। त संगवारी हो, अब हमन अंदर पहुंचे वाला हन। भीड़ तो उतना ज्यादा नहीं है, लाइन भी बहुत कम लगे है। तो देखा, दर्शन तो बहुत अच्छा से हो जाही लगत है। मंदिर के अंदर के वीडियो तो आप मन ला नहीं दिखा पाबो, काबर कि पंडित जी ह हमला वीडियो बनाए बर मना कर दिस। तो संगवारी हो, अब मंदिर के अंदर दर्शन करके तो निकल गए हन। दर्शन बहुत अच्छा से होइस, अउ एदे डायरेक्ट पहुंच गए हन जहां दिलीप जी के शूटिंग होत रहिसे। तो देखा छत्तीसगढ़ी वीडियो शूटिंग कैसे होथे। तो संगवारी हो, आप मन ला दिलीप षड़ंगी जी के कौन सा गाना अच्छा लगथे, कमेंट करके जरूर बताहा। तो देखा संगवारी हो, हमर छत्तीसगढ़ के पारंपरिक वेशभूषा में कतना अच्छा डांस करत हे एमन। हमन के पूरा ग्रुप के दिलीप षड़ंगी जी के साथ फोटो खिंचवाए के बहुत मन है, बोले तो हन, लेकिन देखा फोटो मिलत है कि नहीं मिलत है। त संगवारी हो, अब हमन आ गे हन भूत बंगला। त चला फटाफट टिकट लेथन, ओकर बाद फिर अंदर जाके देखथन कि अंदर के माहौल कैसे है। अभी एक दू झन मन गे हे टिकट के रेट कम करवाए बर, काबर कि हमन अभी 13 झन हन, त सोचेन कि कुछ कम कर दिही, लेकिन टिकट वाला कम नहीं करत हे। त अब हमन टिकट तो ले ले हन, एक टिकट के दाम है 20 रुपया। त चला अब अंदर चलथन, फिर देखथन कि अंदर में कतना डरावना है। त संगवारी हो, हमन आ गे हन भूत बंगला में, लेकिन हमन ला डर नहीं लागत हे, हमन हाँसत हन संगवारी हो। अबे मत बजाओ ना यार, कैसे कर रहे हो तुम लोग? लेकिन डर नहीं लागत हे। त संगवारी हो, अब हमन निकल चुके हन भूत बंगला ले, और सबके चेहरा देख के तो जान सकत ह कि कौन कतना डर म हे। एक दाना डर नहीं लगिस कोई ला, सब हाँसत रहन अंदर म तो। त संगवारी हो, भूत बंगला तो हो गे, अब अउ डिसाइड करत हन कि अब कहाँ जाना है। त अब प्लानिंग बनिस हे कि अब पहले फोटो खिंचवा लेथन सबके सब। वो जो बोर्ड लगे रहथे ना मंदिर के, वहाँ जाके फोटो खिंचवाबो सब। त संगवारी हो, देखा अब एदे हमन ये ग्रुप के सब गरीब मन अब लाइन से फोटो खिंचाथे। देखा काकर कैमरा बढ़िया है, काकर में बढ़िया ही था। मोटरोला, सोटरोला वाला मोबाइल रखे हैं सबके सब। आईफोन किसी के पास नहीं बोल। बाकी देखा। अच्छा, सही में। त संगवारी हो, देख लेवा, यहाँ जोत जलथे। अउ देख लेवा नजारा ऊपर के, एकदम। चुटकी मारे हैं सर। ये तो तालाब है। नजारा देख लेवा, एकदम जबरदस्त। चलो, चलो, बढ़ो, आगे बढ़ो, आगे बढ़ो, चलो। चलो, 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 चलो भाई, चलो, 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 जान दो, जान दो। तो साइड हो जाओ। हो गई भगवान पे। वहाँ भी जाएंगे। तभी तो नहीं बनी। चलो, फिर एडी से त संगवारी, अब फोटो तो खिंचवा ले हन, अब चलथन मिरर हाउस, देखथन मिरर हाउस म का का हे। त एदे अब टिकट लेहे बर पहुंच गए हन। संगवारी हो, देखा टिकट के लाइन कतना लंबा हे। इहाँ भी टिकट के दाम मात्र 20 रुपया हे, लेकिन बस भूत बंगला जैसे ठगान मत, काहे कि वहाँ तो कुछ नहीं रहिसे। त एदे अब टिकट ले डारे हे, अब एक एक झन ला बांटत हे, काबर कि जेमन टिकट देखथे ओमन एके बार टिकट ला नहीं मांगे, ओमन सब झन ला एक एक ठो पकड़ाओ कथे। अब हमन के ग्रुप में एक ठो ऐसा डेढ़ होशियार आदमी हे, वो अब अपन ले टिकट ला फाड़ दिस, त ओकर बाद फिर से टिकट लेना पड़िस। मोबाइल चेक थोड़ी देर में। त देख ले संगवारी हो। मिरर हाउस आया ना मन। फोटो खिंचा रहे हैं। एक तो भी तो अच्छा नहीं है। देखा संगवारी हो, कैसे दिखत हूँ। उधर से। इधर है। ड्रिल मिस्टर। ये पूरा ये सब दिख रहा है ना? तू अलगे दुनिया में, मैं इधर दुनिया में। चल ना भाई, थोड़ा खसकोगे दोनों, दोनों देख नहीं। इधर आ, इधर बढ़िया है। हाँ, चल, खींच दे तो बढ़िया है। आ गया। मैं पहनूंगा ना, एक वैसे खींच लिए, खींच लिए। निकलना चाह कौन रहा है, बोल दे। हम लोग मेन गेट से भी इधर से घूमे आ रहे, इधर आओ ना। इधर आइए, अच्छा चीज है, इधर आइए। एक नंबर। अबे इधर आओ बे, गरीब। इधर आओ बे, गरीब लोग सब इधर आओ, ये ओरिजिनल है। आईफोन वाले को फोटो खींचने दो, अच्छा दीजिएगा। अबे दिखा दो तुम, तेरा फोन। ये देखा संगवारी हो, ये है real mirror house. Mirror night. Cameraman, photo खींचो। अबे यहाँ एक बार आओ, सब खिंचवा लेते हैं, फिर निकालना है। अरे तीनों तीन। फिर नहीं तो धक्का मार के निकालेगा, कोई मतलब नहीं होगा। अब इसमें नहीं जा सकते ना? चलो जी। वहाँ जैसा वाला नहीं रहता, वैसा बनाइए। क्या रहता है? ऐसा मुंह नहीं नीचे के नीचे दिखे, बस दो तीन तला दिख रहा है। लेकिन जाके देखो ना बेटा। यार, अबे खटखटा रहा है तो जल्दी करो और निकलो कह रहे हैं। तो ये देखा संगवारी हो, ये है मेन मंदिर के रास्ता। बाकी अंदर में देखा शूटिंग चलत हे। ये दे बाकी रसीद काउंटर में प्रसाद मिलथे। बाकी अब संगवारी हो चला, अब चलथन। त अब हमन आ गे हन मंदिर के जस्ट बगल म जो जगन्नाथ मंदिर हे उहाँ। त चला अब अंदर चल के देखथन संगवारी हो मंदिर कैसे हे। हमन के ग्रुप म कई झन ऐसे इंसान हे जेमन हर समय कैमरा के सामने आए के कोशिश करथे। त चला अब अंदर चलथन अउ आप मन ल मैं श्री जगन्नाथ जी के दर्शन करवाथों। संगवारी हो, आप मन ल तो पता है आजकल कोई भी मंदिर म फोन ले जाना अलाउ नहीं करे, त हमन कोशिश करेन लेकिन ले जाए नहीं दिस। तब हमन अपन गाड़ी में बैठ के आ गे हन माँ नाथल दाई के दर्शन करे बर। यहाँ मैं कोशिश करहां आप मन ल अंदर के दर्शन कराए के। त चला संगवारी हो, चलथन अब नाथल दाई के दर्शन करे। त अब हमन पहुँच चुके हन चंद्रहासिनी मैया के बहिनी यानी कि नाथल दाई के मंदिर। कहे जाथे कि चंद्रपुर के यात्रा ह नाथल दाई के दर्शन करे बिना अधूरा माने जाथे। त चला अब यहाँ प्रसाद ले लेथन। त संगवारी हो, चला अब प्रसाद लेके निकलथन मंदिर कति। अब हनुमान जी के मंदिर ला पार करते हुए हमन सीधा बढ़थन मंदिर कति। रास्ता म देखा छोटे मोटे अब्बड़ सुग्घर दुकान मन सजे हे, जहाँ कंगन, पूजा के थाली अउ खिलौना मन दिखत हे। ये छोटे मोटे दुकान मन के रौनक ह रास्ता के सुंदरता ला अउ बढ़ा देथे। त चलो ये दुकान मन ला पार करके सीधा चलथन नाथल दाई के दर्शन बर। त देखा संगवारी हो, अब हमन मंदिर पहुंच गे हन। नाथल दाई मंदिर, जो कि चंद्रसेनी मंदिर के जस्ट सामने में नदी ला पार करे के बाद आथे। अब हमन मंदिर के अंदर प्रवेश करत हन। त संगवारी हो, चला अब अंदर चलथन अउ आप मन ला माता नाथल दाई के दर्शन करवाथन। त लेवा संगवारी हो, माता नाथल दाई के दर्शन करा अउ कमेंट म जय माता दी जरूर लिखिहा। त अब हमन दर्शन करके निकल चुके हन। भीड़ तो ज्यादा नहीं रहिसे, दर्शन 10 मिनट में ही होगे। त संगवारी हो, देखा अब हमन मंदिर के पीछे म सिक्का चिपकाथन, लेकिन काकरो सिक्का नहीं चिपकिस, काबर कि अभी के डेट म सबके सब पापी हे। अब मोर ग्रुप के मन तो अउ ज्यादा पापी हे। त संगवारी हो, पूजा पाठ तो हो गे, अब बारी हे पेट पूजा करे के। त हमन वहीं मंदिर के बगल में एक ठो होटल जैसे छोटे से, वहाँ बैठ गे हन। त देखा संगवारी हो, भैया कतना स्टाइल से भटूरा बनाथे। त चला संगवारी हो, देखा अब 13 प्लेट भटूरा के ऑर्डर तो दे दे हन। अब कै घंटा में एहा रेडी कर पाथे, ओला देखना हे। त ये दे आगे हमन के ऑर्डर। त संगवारी हो, भूख तो जोरदार लागत रहिसे, अब दबाथन जोरदार, ओकर बाद खाए के बाद अब मिलथन। त संगवारी हो, अब छोला भटूरा खाए के बाद बारी हे चाय पिए के। त इतना गर्मी में हमन सब के सब चाय पियत हन, ओकर बाद अब देखथन कहाँ जाए के प्लानिंग बनथे। त संगवारी हो, देखा अब हमन पहुँच चुके हन सत्यनारायण बाबा के पास, जे ह चंद्रपुर मंदिर ले लगभग 40 किलोमीटर के दूरी म हे। ये बाबा ह 1998 से लगभग तपस्या करत हे अउ ए बाबा के धाम रायगढ़ जिला म पड़थे। त चला अब जल्दी जल्दी चलथन। भीड़ देख लेवा, एकदम खाली हे, काबर कि यहाँ भीड़ सावन म ज्यादा रथे। देखा संगवारी हो, बाबा जी ह लगभग 28 साल ले बिना कुछ खाए पिए एक जगह म बैठ के कठोर अखंड तपस्या करत हे। यहाँ के शांत अउ चमत्कारी माहौल ल देख के मन ह एकदम श्रद्धा ले भर गे। चला आप मन घलो दर्शन करा बाबा जी के। त संगवारी हो, अब हमन निकल गे हन बाबा जी के दर्शन करके। अब देखा, मंदिर के बाहर निकले के बाद यहाँ दीवाल म बाबा जी के बारे में पूरा बताए गे हे कि वह कौन सन ले तपस्या करत हे। देखा, हर सन के फोटो हे। यहाँ 1998 म रिहिसे, फिर 99, वैसी करत करत 2026 तक के फोटो एमा दे हे। अउ बाकी देखा मंदिर के बाहर के नजारा। सच म संगवारी हो, कोसमनारा धाम आके आत्मिक शांति मिल गे। त संगवारी हो, अगर आप मन घलो जीवन म कभी सुकून अउ शांति के एहसास करना चाहत होइहा, त रायगढ़ के ये कोसमनारा धाम एक बार जरूर अइहा। आप मन ला बाबा जी के तपस्या अउ यहाँ के शांत माहौल कैसे लगिस, कमेंट म जरूर बतइहा। त संगवारी हो, दर्शन तो हो गे, त चला अब प्रसाद ले लेथन। प्रसाद लेहे के बाद अब हमन मंदिर के बाहर निकल गे हन। त लेवा संगवारी हो, आज के हमर दर्शन कंप्लीट होइस। आज हमन त्रिवेणी संगम म नहायन, मैया चंद्रहासिनी के दर्शन करेन अउ नाथल दाई के भी दर्शन करेन अउ अंतिम म सत्यनारायण बाबा के दर्शन करेन।